जय धर्मेस, एन चितरंजन उराँव बआ लगदन। खाली समय नू नमा गे तास गुट्ठी मल बेसना चाहिए। नाम इन्ना खाली समय नू अदि गही सही समय गही नाम उपयोग नना बल्ला लगदत और सही जो समय रई आ समय नू या खाली जो समय रई आ खाली समय नू नाम एका कामा नन्ना चाहिए आ कामन मा नन्दत और अइसनेम समय नाम बितबादत चिदत। तो एन नम्है कुँड़ुख़ारिन बआ चाहोन कि खाली जो समय रई और जो खाली बेड़ा रई, आ खाली समय बेड़ा नू नमा गे दव दव नलख नन्ना चाही, दव दव सोचना विचारना चाही और दव दव कछनखरना चाही, दव दव नमा गे रअना चाही। नाम इन्ना जब भी थोड़ा सा जो खाली बेड़ा ख़क्खरई आ बेड़ा नू नाम खासकर मर्दानेर नीन एरदन का आर पैरिन तिम एका एका पद्दा नू तास गुट्ठी बेचना शुरू नन्दर। अरे तास बेचकन ती कोई फायदा मल्ला। और एंगा गे ईद ओन्टा बहुत बड़ा दुख लग्गी कि नम्है तास बेचना ही सिवा दूसरा कोई काम धंधा मल रई। तो एन्ने जो खाली समय नू, खाली बेड़ा नू ध्यान चिअना की जरूरत रई कि इत्तु नाम आगे परदा पोल्लोत। तास बेचकन ती नम्है समय की हूँ बर्बादी मनी। तास बेचकन ती नम्है जो विचार नू ओन्टा मइय्याँ चोअना की जो सोच मनी, आदि की गिरावट मनी और बेकार बेकार आलर संगे दोस्ती मन्नर। से ले एन बआ चाहोन कि एन्ने जो टाइम ख़क्खरई, समय ख़क्खरई, आ समय सही उपयोग नन्ते हुए कुछ कुछ कहानी गुट्ठिन पढ़आ, पढ़आ बलदय तो एड़पा नू ओक्का और धर्मेस गही नामे गुट्ठी नना ख़द्दर गने रआ, पहें एन्ने तास अड्डा नू ना बेचा, ना एरा। बीचकन ती नुकसान रई, ईरकन ती ही नुकसान रई। से ले एन्ने अड्डा नू नमा गे ध्यान चिअना की जरूरत रई, एन्ने समय नू नमा गे ध्यान चिअना की जरूरत रई। एन्ने समय नू एन हमेशा कुछ न कुछ बढ़िया बढ़िया पढ़ाई लिखाई ननोन, पढ़ते रहना चाहिए। एक नू पढ़ा, इदिम नमा गे काम चिओ। कुछ विचार नना के नमा गे ख़द्दर एकासे परदोत। नमा गे काम दिम मल रई, कुछ समझ मल बरई कि नमा गे कि एन्ने टाइम नू एकासे ननोत। तो नाम एन बआ चाहोन कि नम्है एन्ने जो खाली बेड़ा नू नमा गे दव लेखा काम और दव लेखा सोचना और विचारना रई और एन्ने समय नमा गे बर्बाद मा नन्ते हुए बहुत बढ़िया और सही समय नू सही अड्डन लबका और खाली समय नू समय फालतू अम्बा बर्बाद नना, तबे नाम मइय्याँ मइय्याँ धीरे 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 आगे परदनुम कालोत। दगे इन्दम बात के एंग्है कत्थन मुंजालदन। जय धर्मेस।